इतना कट कहाँ जाता है। हेलो हाँ का होता? कुछ ना ऐसे बैठा रहनी है, क्वेश्चन याद करते रहनी है। देख लो हमारा घर में से निकले खातिर बहाना मिलबे ना कर रहा। ये एगो परीक्षा के बाय बहाना, घर में से हमारा कोई भाभी नहीं निकल ही ना देवे ले जाए। तो सोचते रहनी है ना कि जब परीक्षा देवे जाए ना तो छुट्टी हो ना तो हम फोन करके हम बुला लें। आइब ना का झूठ के न डरात रहो थोड़ा ना। वो तो सब जानते रहे कि हम जात नहीं, हम परीक्षा देवे गइल बनी। तो का ना आइब? देख ल इहे तो मौका मिलल बाटे। घर में से हमारा ऐसी कुल ना निकले देवे ली जा आ सोचनी कि अथी परीक्षा देवे जाए मैं वैसे मिलियो जाए भागियो जाए। 2 साल से तो इंतजार करत रहनी है। इंतजार करत करत मौका आयल तो पीछे मत हटो, समझ गेल ना? ए बुची हाँ का करतनी जी? क्वेश्चन याद करत रहनी है भाभी। आ तो याद करतनी है, जब जाए के टाइम हो गइल जाई तनी से मार भात खा ली, दही खा ले जाए खरी ठीक ना, जातरा बनल रही ठीक बा। जाई अब ढेर ना पढ़ल लिखल आता जैसे तो पढ़ते लिखत बानी रहुआ। ठीक बा जातनी। हाँ अच्छा खा ली दही खा ले तो रोज जानते बानी कि कौनो चीज में शुभ काम में जातरा बना के जाए के चाहिए का। हाँ। और तो 2 विषय बचला ही बा तो ए जल नहीं खाए खाती ना ना हम जाके खा लेम। हाँ तो चलिए जल्दी खा ले, लेट होता है। खुना ना दहिया हाँ हम लेके निकाल के लिए आओ तनी तुरंत पेहुड़िया में से। ठीक बा। भाभी बार हमरा लागत है कि भाभी सुन ना तो सुन लेती तो थोड़ी ना हमरा से इतना प्यार से बात करती। देलू ना दहिया हो लेके गए। दीदी का कहतनी? दहिया देले हो ना, सुना ना। हाँ दीदी दहिया तो देबे कहीं तू तो डिबरिया में तेलवा कर देते हैं। रुकी दीदी ले आवा तनी, अभी तो ढेर टाइम बा। हाँ दहिया उनकरा के दे देनी। हाँ देलू ना 2 तिलावा बांध देनी। हाँ हाँ परीक्षा दे के 2 बार परीक्षा तो अपन एक बेला में खा पी लिहन, कुछ कुछ पैसा वैसा दे दिया, समोसा वमोसा खा लिहन, बेचाला परीक्षा दिया दिया उनके। अच्छा ठीक बा दे दे। अब तो बतिया बटराई वाले के का करे, साल भर पे एक बार जात रही तो अथुए करेंगे ना बा। हाँ दीदी सोचत नहीं जा कि एगो बाड़ी पढ़ा लिखा दिहल जी तो मान ली कि तनी हो रही ना, मान ली कि अब इना न कहियन के हम करावल जाता है। हाँ अब इना न कहियन कि माई बाबूजी नहीं खेलो तो हमनी के नहीं खिजा उनका सही कहताड़ू हो। ए दीदी है कितना दिन ले चूड़िया पहिरब भाभी अब जा तनी। अरे खुश रह, बढ़िया से देखा लिखी है ना बच्चा तो पहले बैठी जा पहले खूब बढ़िया से लिख के ही कुताई ना जाला ठीक ना। पहले प्रश्न के एकदम बढ़िया से बारीकी से देख ले हल जाला। एकरा बाद पहले जवन पर आई ना क्वेश्चन ओही के पहले क ले बा, जौन ना समझ में आई तो जौन टाइम मिली ओकरा में कइल जाला ठीक ना। हाँ पहले नंबर देखल जाला बढ़िया से, एक बार देखला पर ना समझ में आवेला, 2 बार 3 बार देखल जाला तब ध्यान पर चढ़ेला। आ तना तक पढ़ाई लिखाई करवावले गइल बा का हो छ तो। हां तब 3 दिन में कोचिंग लगावल गइल जी, घरे एगो मास्टर जाओ तो एगो मास्टर आओ तब का आ जाए द ई फाइनल हो गइल। रोवत काहे बानी? बुझाता कि कॉमन मजिस्ट्रेट के आगे जाता नी का? ना भाभी कुछ नहीं, तोनी के छोड़ के जाए के मन नहीं करत। अरे तो 2 घंटा में आइए ना जाई। ससुरा जाता रे दादा सांझी के आइए जाए के बात ऐसा ऐसा दादा परीक्षा पड़त त डर त लगबे न करी। आ साजी खुनी गोझा बना दे, गोझा रे मन से खाई ना। हां बना के बढ़िया से तार देवे के ठीक नु। आ भाभी हमर बहुत होदा दे जीव करता जीव। अरे कुछ ना होला, जैसे 2 के परीक्षा देले बनी ना वैसे ही एकदम आई इंटर के परीक्षा। हां आए से असो तो और ये इधर छूट बाटे का कोरोना से और ये छूट बा। हां आ सुनो ना छोट बुची खूब बढ़िया से लिख के आई देखा और 3 बरिस के और पढ़ाई बा, एकरा बाद तो बियाह शादी कर दे अपना अपना घर दुआरे चल जाई। अब जितना पढ़े के बा लिखे के बा यही 3 बरिस में पढ़ ली के गोड़ हाथ लागली ह सब जना के। हम जानते बानी जब घरे के देवता के या फिर बढ़ के गोड़ला के जाए ना तो परीक्षा अच्छा से दिया। हां तो टेंशन मत ली, रोई गई मत। आए ओकरी बाद से जाई आराम से साझी खुनी आइबे करब। हां जा बोझा बना के हम रख ले राम ठीक ना जाई। अरे छोटको तने जाना सुतिया के कपड़ा वाले ले। हां दीदी हम जाते नहीं काकाला बकरियन के डाल देते नहीं, बतिया लेके आते नहीं। कौन लेके आई हो? उजाला का सुतिया के सुतिया दे ले भरेला। हां ठीक बा। आई पेपर का दिन चलता टे, आ पेपरवा खत्म हो तो लगनिया चालू हो जाई मार्च अप्रैल में।
ए मेरी नया क्वालिटी का गीत सीखब ऐसा संस्कारी सीखब न कि बरतिया लोग भाग जाइए जा। लेकिन कुछ कह हमारी बूची के राइटिंग कितना क्यों नहीं गाना पर लिखले बड़ी गीत हे राजा तनी जाई न बहरिया हे भसुर तनी आई न मड़ौआ में इ त अब उहे बताइयो न हमार मारता देखे त पिलपिलाए लगे काजी ये कौन डस्टर पॉइंट लेके कौन काम करता है इस मने काम करो तबे हम डस्टर पॉइंट लेके चलो। हाँ तब का तारे के एगो मोहर बनवा दी का कि लेके चलत रह मारत रह सब कोई के मोहर। भगवान करिया ना कि सच में हमके मोहर मिल जा ठीक ना। पढ़े लिखे के बेरी ओ घरी तो बुझाते ना रहे ओ घरी तोरा नींद लागत रहे। हां पढ़े लिखे में हम इतना अपने स्कूल में हराउड रही की तेज रहनी। अब का जननी हमर ए साल सेकंड ईयर अगले साल फर्स्ट ईयर में हम बीए का पेपर दे। बाप रे पर सेकंड ईयर अगला बार फर्स्ट ईयर। अरे जो भी रहे जो भी ऐसे देख फराउड रहती स्कूल में नु त तेज रहती। मगर या पढ़तो का स्कूल के पीछे आपका दीदिया पढ़तो हम नहीं कि फराउड नहीं कि पढ़ ले ठीक ना। जा त तू आगे से पढ़ल बनु। हां जे करे ला वे कहेला हम नहीं कि जाना आगे कलम खोसत रहू ना हमके मने बीए का किताब ले ले दे आई काल बेच रे ई का रे पढ़त रहनी। अरे मैं कुछ नहीं के पढ़त रहनी। अरे देखा पहले आई गीत के किताब ओकर लेके गोइल भी परीक्षा देबे त लगलिस तोर किताबिया एने से ओने करे आई त लागी कुछ माने का हो गेल माने घर का सामान हम ना छू सकी ना नाम लिखल बाटे कि जेकर रही जे इस छुई उ छोड़ दे उ का लिखल बिया कैसे निकले उ काहे के ले लेतै ना जी देखी ना पर लिखल भाई जवन राकेश मिश्रा गाना चलल हे राजा तनी जाई ना बहरिया त हे भसुर तनी आई ना। सुन एगो बात बा ओकर आवे के टाइम हो गेल बुए कुछ बनाऊ ना ते परीक्षा में से आदमी लौटल नु त भूखाई भूख लागल है। अच्छा 4 दिन ना 10 रुपया का मैगी लिया के धइले बा मैगी खाई रे पेट ओकर गैस बना दी त का बनाई जी मने पहले बैस आ कहला सुन ना अरे 1 मिनट अरे सुन पहले हमार बात लड़की हम संगे जाती है। हां अब बुची खु अबे त गोइली दीदी के पेपर आ देबे आ कुल जा तड़ी जा नंदनी अंजलि कुल लोग पेपर आ देबे आई हो फलाना फलाना। अरे हो रे सबन सुनी न आ बड़ा मैगी पौतान होता नहीं अब आई नया नया हमारे खुश रह आयो गुलू का हो या आगिरे अजी आ दीदी जी दही देनी हो हम जमले नहीं एकदम। अरे होई हां खाए ले बनी 2 बजे से बा पेपर बा। हां उल्टी बेरा से बाटे हम कहनी है कि बुच्चे में हाथ धोता नहीं दीदी के देखो न जी। हां खाई ठीक से पेपर सुनो 1 मिनट रुके लबर लबर कइला रहली ना बोले वाला त ना बोलनी चुपचाप रहनी कहला इनु कि बढ़िया से दिमाग स्थिर क के अपन परीक्षा हॉल में बैठल जाला नु आ केहू के बात ना सुनल जाला पहले सुने रे हमर दी कहीं जते ही मास्टर हो गेल भाई सब तो रोज काहे ना पढ़ावत रहीस ना कइले बिया अपनी घर का देवी देवता के मना लेवल जाला। देवी देवता दिमाग के पहले स्थिर कर जाला ओकरा बाद देवी देवता ठीक रहेलन तो कहते कि काली में भी बैठ जाओ 2 घंटा परीक्षा जन देवे जाओ समझाई बीच में बोलनी ना मरद बोलला सनु तो मेहरानू के जान जो कि टुबके के ना चाहिए थरई कहला नहीं कि सुना जोन याद पहले रहेला नु ओ करे के लिखल जाला जोन कंफर्म तारा याद रहेला तेमोनी पहले लिखल जाला जो लाइने से ना लिखल जाला माने 1-2 से ना लिखल जाला जीवन याद है ना तेवन प्रश्न उत्तर दा के लिखल जाला। पांचवा के माने पांचवा का क्वेश्चन तारे याद बनू तैसे 5 नंबर दे के और जो आंसर माने बताई हम पढ़ले नारती तुम केन कहती अब जाई टाइम हो गेल बा जाई ठीक है जाई ठीक से दाई मन से हे भगवान हे कुल काली माई डी बाबा भाग दे पर के हे भाई एक काली में हमर ननद पास हो जी त भेड़ा चढ़ाई बकरा चढ़ाई लड्डू चढ़ाई आ सुनी आप मैगी करतनी आ नए लाइन त मैगी खातिर ना कमती रोत रहनी या खिसियात रहनी अपन दिन भुला गई जो काम कर जो ना तो वो खिसिया लगी सन लबर एकार तो देख के बैठे के चाहिए कि कैसे हमर जाती है ननदी पे त ई गीत याद करे लागत ये बिरहा गई हन सब कोई आ गइल परीक्षा दे दे के बताओ एकदम जीव घबराता बेटुया इतना कबो लेट ना करेली और परीक्षा देबे गई रही तो इतना जल्दी आ जात रही आज के जन का भइल बाटे गाड़ी पंचर भइल बिया कि का भइल बा समझे में नहीं खे आवत। ए दीदी
आईनी हाँ बुची जी कब अरे आई रहती त हमें जे दुआरी पर बैठ के अगोरती कबे से अगोरतनी जी पूरा घोरवाड़ लेनी पूरा वो पिछुआरे ले देख लेनी कि शायद आवत होयन तब कहीं आहे पता नहीं खेलौकत एकदम जीव धक धक कोइले बा कबो हाथा ना देर करेली बिटुइया के जन काहे इतना देरी कोइले बड़ी हवा नहीं खेना गइल मान ली कि ऐसन अब खो हवा जी दीदी आहो अंजलि बुची के आवाज सुनत रहलो लोग पेपरा देखे आ गेली बुची कहां बानी इतनी अरे के जाने दादा बड़ा डर लागल को हम पूरा घोरवाड़ लेनी नहीं खेलौकत थवन या रही ना जन्नी जानो तड़ू तो कोनो बात नहीं की बारी कह तड़ी न कि परीक्षावा देबे गइल ही ना रहली हमनी के ना देखनी जा हर एक हाथ में तो उ नहीं के अच्छा के लगवा तो उनको सीटिया पड़ल ह हां कहतली आज परीक्षा देबे नहीं की गइले जैसे होता ना अथु से गइली कुल्ले दे के ए दीदी खिसे जना न का चलू पुर जता ना बिटी गो लागेली के जन का समझ में नहीं खे आवत ए जी दीदी एगो बात कही आप गुस्साइम ना न काहे देखो हमारी गुस्साई? बात पर सबके सच बात पाँच लगेला हम गहना अपन धरे नियन अब गठिया के बक्सा के कोना उ नई खेजी ये हम सब नहीं कि वो लेके भाग झुक जा अपन देख के आओ तो जल्दी रे हम देख के आवत में जी हमार एकदम मन घबराता अब के गने एगो रोतो नहीं कि रोला बिना तो ये भगवान जी कुल का कुल चीज ओइ में रो एगो तो उ लई की कहले बे के परीक्षा देबे नहीं की कहले यही तरह हेड कम रहला के तू हेड के दे ए दीदी हम ना बेटुया के 100 रुपया निकाल के रख देहनी है ना तो औरी बिछौना पर रखले रहनी नई खे आहि रे भगवान ए दिक्कत कुल पछले दिया जी हमर ढेर गहना बाटे कुल गहना नहीं हरो कहे हो जे कम धइले रहनी हो तू ऐसे सेटिया के मुंह ले कह दे जाओ के लेके भाग गए पहले देख के आई तो पहले कोनो राज लौकताटे आओ जे खोजे दे तो पहले कहीं बुझाते नहीं थे कहाँ हम खोजी बताओ अब तो लाजे पूछता हूँ नहीं केहू से कि कहाँ गुल कैसे ना गुल अब केहू से ज्यादा सवाल करम आज सुन तनी हाँ जी का भूला गेल बा कि मार बेचैन भाई आपके चिल्लाइल भागताटे हाँ तब का हो गइल हमर कुल गहना कजनी मूस लेके भाग गइल बा कि केहू लेके चल गइल हमके समझ में नहीं के आवा ठीक बा घर खोदवा दे मोही में से निकल जाई का हो? घर खोदा होता जी बेटिया के पता कोई बनी जे बैठल बनी हाथ पहन ध के कहाँ गुलिया परीक्षा तक नहीं लिया कहाँ परीक्षा दे जल्दी देखती अंजलि रेखा कुल जनी आ गई तो स्कूल पर जाए कुल मास्टर ने पता लगाई त का तो लई के पैसा देबे नहीं के कहे ऊपर हो जायो कहां हो काहे चुपचाप लगाओ तनी जी का देखते इस मुंह हमर मुंह पे कुछ लिखल बा का पढ़ते इहो ना एकदम हमारा दूसरे शक लागत अब तो नहीं चुपचाप रह जाके का शक लागता जी मर गइली आइए का या सब बोलत गो आई का तो ना बोले वेला जामे की जीप तार लागे चल जाला हां रानी का ना जोरे मुंह में गप से फेंक देबे तनी माटी लाव ने कर मुंह हवे कर बंद करी हम अब 2-3 महीना चुप रही बंद कइले बेरा जरूरी बुए कर मुंह ना त ई अपने से फेंक दी अरे बोली का भइल बटे रह जा परीक्षा देबे नहीं के बोलनु कहां गइल बड़ी अरे दादी हमर सुन पहले बात हमर ओकरा बाद हकर मकर करी कहत निकला पेरी माटी कर पहले मुंह दी कर मुंह ए चुप रहा हो हमर गहना हरल में मर अरे चुप रहा तोरा गाना हरल में हमर दूनो एटीएम नहीं के तो हम का करे हां ये दादा ये दीदी अब का होई चुपचाप रह जा खोजम हम कहाँ गुलिया कोई नहीं कुल केहू पूछी तो कह दे कि परीक्षा देके मामा का गुल चुपचाप काहे काहे बतिया कइल जी कहो दादी भागुल बिया अरे दीदी अरे हिला बरहिया सही बोल देले से लबर लबर में काहे लेके भाग गइली है भाई आमार पाछे ले अरे तो हाला हो चुप हीरोइन तो कह दे कर माई मर गुल बिया गांव घरे तो कह दे कर माई मर गई ऐसा न हां तो चुप चुप रहा हमर गहना ना मिल हमर कानवा में का निक रहल अरे बन जाई बचिया बन जाई कामा चिके ये कोली जे मन मंगल सूत्र हो लेके चल गेल जन देले रहनी अबे बियाह होखला से पहिले अरे उनको छोड़ो पहले ही देखा कि कहां गइल बिया उ लई अरे मर जा भाग गइल त मर जाऊ अरे कामा हाँ, चिके तनी ये कर भगवान जी ओकरा चुपचाप के रह जा हम जा तनी देखो तनी अभी पता लगा बबुआ जी देखी कहां गइल ये दीदी हम एटीएम के संग हमरो एटीएम रहल होई ना उ एटीएम में 250 रुपया बजी दीदी
ये भगवान अरे एटीएम छोड़ा ये दादा इनकर से चोरी का 5000 रुपया तो ले रोनी सब छोड़ा जा हम ये सोचत नहीं कि पुजारी के काम छी के कभी कोइले रहनी गहना में ना सही में कुंवारे पर मंगलसूत्र यहाँ के देले रहनी भेटाइल रहनी हमारे नहीं भेंट करे तो अब वो लेके चल गइल बड़ी ये दीदी आई लड़की के देखी कितना घबर घाख बिया अरे जे ना बोलेला वो बैल खोलेला जी तो तू जानत रहू का हाँ जी दीदी हम लियाला पर देखत रहनी कि उनकी लिखल बा आइयो बात सुनो 14 जगह नंबर लिखल रहे लेकिन ऊपर नाम ना लिखल नाम 14 जगह लिखल अरे नंबर रहे नाम ना रहे नाम रहे तब तो हम बतइबे कर जब रह जात हम लोग के गोड़ा पे गिरत नहीं अपन इज्जत कुछ करे भले मर जाए लेकिन हमार ना गहना में मंगा दे हमारे एटीएम में 250 रुपया हम ओइ पर उतार होके चली ना एकदम अब चुपचाप रहिया एकदम से तू लबर लबर ढेर करेलू जान लो यही जा शांति से बैठ रही अपनी माई के कहब कि हमर नंदी हो जा गोइल नहीं खेना नमस्कार प्रणाम हमने के को पारिवारिक वीडियो रहा लटे सच में ऐसा घटना होखत ऐसे कुल मत करिया परिवार बड़ी भरोसा करके लेकिन के घर से बहरी भेजेला वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करो शेयर करो कमेंट करो और हमने के अपन चैनल बा जी सब्सक्राइब नहीं के लिए सब्सक्राइब जरूर करिए सबके साथ दी विदाई अगले वीडियो में फिर से मिलेंगे बाय बाय 250 रुपया बजी दीदी काय हो सतीश अरे आनी क्या हंसला पुनः हंस लिया अब 250 रुपया चलिए